हवामहे वीरेणां पाणिनिपातिको हवामहे वसो मम अथास्ति सङ्कटनाशक गणपतिस्तोत्रं नारदुवाच प्रणम्यं शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तवासस्मरे नित्यं मायुक्कामप्रसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं दृष्टपिङ्गाक्षयवक्रं चतुर्थकं लम्बोदरपञ्चमं च षष्ठाविकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवन्तु तथाष्टकं विद्यार्थे लभते विद्याधनार्थे लभते धनं पुत्रार्थे लभते पुत्रा मुख्याप्ते लभते गतिं हरि बोला हरि बोला हरि बोला स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टने विश्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु प्रसादस्मा मरुतः प्रश्नीमातरस्तवं यावानो विदतेषु यक्ष्मायः अग्नेयो हामनावस्सूर चक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्मिह भद्रं कर्णे विस्तृणयाम देव भद्रं पश्येमाक्षरभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टो वाग्नो सस्तानो